सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर रउआ लोग के बीच ऐसे ही लियावत रहन से बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी। सबसे तेज पहले अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबाओ मत भूलें। जी हाँ, आज के जो सबसे बड़ खबर आ रहल बा अभी तक के लोग के बता दी कि दू गो फिल्म एक साथ आमने सामने जोरदार टक्कर देवे खातिर दोनों में जबरदस्त मुकाबला छिड़े जा रहा बा। जी हाँ, रुआ लोग के बात कर रहा बानी उहे फिल्म के पवन सिंह के फिल्म आ रहा बा तबादला जौन फिल्म बटे उहो वही डेट के आवता जौना डेट के खेसारी लाल यादव के फिल्म दिलवाला आ रहा बटे। जी हाँ, नाम एक शब्द के बटे, एक तरफ तबादला तो एक तरफ दिलवाला। जी हाँ, दोनों फिल्म बहुत ही जबरदस्त हीरो दोनों सुपरस्टार के बीच जबरदस्त भिड़ंत होके जा रहा बा। एक बार फिर अब की देखे के बाटे कि दोनों फिल्म में से कौन फिल्म बाजी मार ले जाता है। जी हाँ, भोजपुरी के दर्शक लोग दोनों फिल्म में से सबसे ज़्यादा फिल्म कौना सिनेमा हॉल और कौना हीरो के तरफ झुकाव सबसे ज़्यादा रही देखल दिलचस्प बनी भोजपुरी दर्शक लोग खातिर। जी हाँ, अब की दोनों फिल्म जून के पहल का वीक में रिलीज हो जाई और वालों के बीच दोनों देखे के मिली फिल्म। अब देखे के यह बटे आकि फिल्म तबादला के तरफ लोग के झुकाव ज़्यादा बा आकि फिल्म दिलवाला के तरफ लोग के झुकाव ज़्यादा बटे। ये जब फिल्म रिलीज होके सिनेमा घर में लाग जाई दर्शक लोग के लाइन देखला से समझ में आ जाई कि दर्शक लोग कौना फिल्म के सबसे ज़्यादा प्रेम आशीर्वाद प्यार देताटे। ई तो आवे वाला समय हमनी के बीच बताई, लेकिन हमनी के तब तक करे के पड़ी इंतजार कब तक, जब तक कि फिल्म सिनेमा घर में लाग निके जात दोनों स्टार लोग के परीक्षा वही घड़ी हुई तब तक हमनी के इंतजार कइल स्वाभाविक बात बाटे। भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमनी के ऐसे ही पेश करत रहन। बस अभी तक वो लोग छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला